जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू। मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करथौं। तो संगवारी हो, हमन जो पढ़त हन कक्षा 7वीं के अध्याय 5, जेकर नाम है कोष्ठकों का प्रयोग, अंग्रेजी म बोलबो यूज ऑफ ब्रैकेट्स, ओकर अंतर्गत आज हमन प्रश्नावली क्रमांक 5.3 के प्रश्न क्रमांक 7 ला हल करबो। तो आओ, प्रश्न क्रमांक 7 का बोलथे, एला पढ़थन, समझथन अउ एकर हल ला ज्ञात करथन। ठीक है, तो प्रश्न क्रमांक 7 बोलथे, पूजा को उसके पिता से 60 रुपए, ठीक है, माँ से 40 रुपए अउ भाई से 20 रुपए मिले। ठीक है, पूजा नाम के कोई लड़की है, जेन ला ओकर पिताजी हा 60 रुपया दीस, ओकर माता जी हा 40 रुपया दीस अउ ओकर भाई हा 20 रुपया दीस। ठीक है, वह बाजार से 15 रुपए का पेन खरीद कर लाई। अब वो बाजार गीस, बाजार ले 15 रुपया के पेन खरीद लीस। ठीक, ओकर बाद शेष राशि को उसने पांच सहेलियों में बराबर बांट दिया। पेन खरीदे के बाद ओकर में जतका भी पैसा बचिस, वो ह अपन पांच झन संगवारी मन ला बराबर बराबर बांट दिस। ठीक है, अब प्रश्न ये है, तो बताइए प्रत्येक सहेली को कितने रुपए मिले? त वो जो पैसा बांटिस, त ओकर हर सहेली ला के के रुपया मिलिस? बराबर बांटे हवय, मतलब बराबर मिले होही सब ला। त वही ला पूछत हे कि कतका कतका रुपया मिले हे, एला हमन ला बताना है। ठीक है, अउ एक चीज अउ बोले हे कि कोष्ठक के प्रयोग से हल कीजिए। ये जो प्रश्न है, अभी तक मैं हा आप मन ला पूर्ण रूप से लिखित म हल करके देखात रहेंव, लेकिन संगवारी हो, ये प्रश्न बोल दे हे कि कोष्ठक के प्रयोग करके हल करना है। तो आओ, कोष्ठक के प्रयोग करके कैसे ये प्रश्न के हल होही, ओला हमन ज्ञात करथन। ठीक है, तो ये मेर मैं लिख देथंव हल। ठीक, बहुत ही आसानी से एकर उत्तर निकल जही कोष्ठक के प्रयोग करे से। तो देखव, पूजा नाम के कोई लड़की है, पिताजी से ओला कतका मिल गे? 60 रुपया मिल गे। ठीक है, माता जी से कतका मिल गे ओला? 40 रुपया। मतलब मिलत हे, मतलब का होवत हे, ओला पैसा जुड़ही। 60 रुपया मिल गे, ओकर बाद 40 रुपया मिल गे, है ना, अउ ओकर भाई ओला कतका दे दीस? 20 रुपया दे दीस। ठीक है, तो ये तो सबले पहली काम होइस, पैसा मिलिस तो सब ला जोड़ देबो। ठीक है, त जोड़ना है, एकर सेती कोष्ठक के प्रयोग करना है, तो का करबो? सबले हमर पहली काम जोड़े के हरे। तो या तो एमा आप मन बार कोष्ठक लगा सकत हव या तो छोटा कोष्ठक। तो मैं छोटा वाला कोष्ठक के प्रयोग कर देथंव। ठीक है संगवारी हो, अब आगे बढ़थन। वह बाजार से 15 रुपए का पेन खरीद लाई। अब ये पैसा ओला मिलिस, ओला जोड़ देबो, के रुपया होइस पता चल जही। ओकर बाद का होही? अब ये पैसा म से घटे के शुरू होइस, तो का होइस? 15 रुपया के पेन ले आइस। ठीक है, एला जोड़े के बाद ओम 15 घटा देबो। ये मा आप मन ये जो सर्पाकार कोष्ठक होथे, एकर भी प्रयोग कर सकत हव। ठीक है, ओकर बाद का होही? शेष राशि को उसने पांच सहेलियों में बराबर बांट दिए। ठीक है, अब पहली ओला अतका पैसा मिलिस, ओकर बाद ओम हम 15 घटा देबो, पेन के पैसा हरे, ओकर बाद जो भी बचही ओमा पाँच के हमन भाग दे देबो। पाँच के काबर भाग देबो? काबर पाँच झन सहेली ला बराबर वह बांटत हे। ठीक है, बांटे के क्रिया मतलब भाग होथे। अउ एला आप मन बड़े कोष्ठक म लिख लव। ठीक है, अब चलो एला आप मन हल करव। तो हल जो करे के नियम होथे, सबसे पहली छोटा कोष्ठक हल करथन, मतलब ये वाला जो कोष्ठक हवय, ये हल होही, छोटा कोष्ठक हा। ठीक है, तो ये बड़े कोष्ठक और ये छोटे कोष्ठक, एला जब आप मन जोड़हू ये सब ला, तो 60 अउ 40 कतका हो गे? 100, अउ 20 कतका हो गे? 120। एती बर का है? ऋण 15। ठीक है, ओकर बाद ये प्रकार से, ठीक, आगे बढ़थन। अब देखव, ए मेर का होही? 120 धन म हे, 15 ऋण म हे, तो घटे के क्रिया होही। धन अउ ऋण हमेशा घटथे, चिन्ह बड़े संख्या के लगथे। ठीक है, तो जब 120 म आप मन 15 घटाहू, तो आप मन ला कतका मिलही? 105। ठीक है, ओकर बाद ये भाग के चिन्ह है, एला लगाओ, और ये 5 के 5। ठीक है, अब आप मन का करहू, 105 म हमन ला 5 के भाग देना है। तो जब आप मन 105 म 5 के भाग देहू, 5 एकम 5, 5 दूनी 10, 5 एकम 5, 21 मिलही संगवारी हो। आप मन देख लहा भाग दे के, तो ये आइस आप मन के उत्तर 21। ठीक है, बहुत ही आसान है। ठीक, जैसे जैसे प्रश्न बोले रहिस हे वो तरीका से लिखते हुए जाना है। आप मन ला कोष्टक ला बनाए के तरीका पता होना चाहिए, काबर जेन हिसाब से बनाहूँ आप मन ला छोटे कोष्टक लेना है, मंझला कोष्टक, बड़े कोष्टक, इही क्रम से कोष्टक ला बनाते हुए जाना है और इही क्रम से कोष्टक ला हल करना है। जैसे बोलिस कि पिताजी से 60 रुपया, 40 रुपया और भाई से 20 रुपया मिलिस, वो हमन ला पता है कि ओकर पैसा ल जोड़ देना है, एकर सेती ओला छोटे कोष्टक में रख देन। ओकर बाद बोलिस कि 15 रुपया के पेन लाइस, तो ओकर बाद हमन ला 15 घटाना है, एकर सेती ओला मंझला कोष्टक में डाल देन। ओकर बाद बोलथे कि पांच सहेली में बराबर बांट दिस बाकी पैसा ला, तो ये जो होही ओमा का कर देना है, 5 के भाग, तो ओला बड़े कोष्टक में अहे कर देन, लिख देन। ठीक है, ओकर बाद पहली छोटे कोष्टक हल होइस, तीनों ल जोड़ देन, 120 मिल गए। ओकर बाद मंझला कोष्टक हल होइस, 120 में 15 घटा देन, 105 मिलिस। ओकर बाद बड़े कोष्टक हल होइस, तो 105 में 5 के भाग देन, तो 21 मिल गए। ठीक है, अब आप मन चाहो तो उत्तर के जो ज्ञात हवय, वोला सामान्य तरीका से भी कर सकत हव। वो कैसे, तो समझव, एमे लिख देथव मैं हा, उत्तर की जांच, कि हमर उत्तर सही है कि नहीं, ओला आप मन अपन दिमाग लगा के भी जांच कर सकत हव। ठीक है, ओला कुल पैसा कतका मिले रहिस हे, 60 रुपया, 40 रुपया अउ 20 रुपया, मतलब 120 रुपया ओला मिलिस। ठीक है, 120 रुपया म 15 घटा देन, काबर 15 रुपया के पेन लिस तो कतका आइस, 105 आइस। अब 105 म हमन 5 के भाग देबो, काबर देबो, काबर ओहा 105 रुपया ला पांच सहेली म बराबर बांट दिस। ठीक है, तो कतका मिल गया हमन ला, 21 मिल गए। ठीक है, यही हमर का हरे उत्तर। ये एक तरीका हो गए। अब उल्टा चलथन, ठीक है, उल्टा चलथन तो ओकर में जतका पैसा रहिस हे ओतका हमन ला मिल जाना चाहिए। अभी का करेन, अभी जो क्रिया होइस ओला करेन। अब देख, 21-21 रुपया के झन ला दे हे, पाँच झन ला दे हे, मतलब 105 रुपया ओह दे हे। ठीक है, 21 पंचे 105। अउ का करिस, ओह 15 रुपया के पेन लाए रहिस हे। ठीक है, दुनों ल जोड़ दो, कतका आगे, 120। ठीक, तो वही है, ओकर चाहे खर्चा ला जोड़ लो, चाहे बांटत हे तेन ला जोड़ लो। तो जब बांटे के उत्तर आथे वो 21 आथे, जो पैसा ओकर में रहिस हे वो 120 रुपया रहिस हे। तो ये तरीका होथे संगवारी हो एला हल करे के। अउ जो हवय ओला मुख्य रूप से आप मन वो तरीका से भी हल कर सकत हव। पहली आप मन जैसे वो वाला तरीका से हल करहू जो जमा के लिखथन हमन ह लिखित रूप में एकदम, ओमा आप मन ला लिखे ल पड़ही कि दिया गया है पिता द्वारा 60 रुपया, माता जी द्वारा 40 रुपया, भाई द्वारा कतका, 20 रुपया। ओकर बाद कुल उसके पास पैसे पूजा के, तो तीनों ल जोड़ के बता दो 120 रुपया। ओकर बाद कुल पेन में खर्च तो 15 रुपया, तो कुल शेष राशि 105 आही। 105 रुपया ल बराबर पांच सहेली में जब वो बांटही, तो आप मन ला उत्तर 21 मिल जाही। ठीक है, तो समझहू तो बहुत आसान है। कोशिश करहू वीडियो ला हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब और जरूरतमंद विद्यार्थी तक आप मन पहुंचा पाओ। तब तक के लिए राम राम, जय जोहार और जय छत्तीसगढ़।